बार हो गे तोला मांगत, पैसा नहीं देता तो। बार बार महूँ कहत हँव तोला, जाने, पैसा नहीं था। अब मारे वारे मत करे कर। चुपचाप पैसा दे, चल निकाल पैसा जब तक। अरे महारानी, तोर योर नहीं ओसरा तो, उसने तोरथे कोनो? तोरे ओर नहीं सीखे हवस? एतका दिन हो गे तभो झट असला तैं आबे बाद में। मजा आथे तोर योर। तो बता। दिमाग खराब मत कर, दानिश मार। ए, तैं मारी मुड़ा मत करता। अउ का करथे मंदवा हो? रात दिन घूमत रहिथे, कुछु नहीं बोला तुमन हा। कैसे छोटी, कहाँ गए हे? नहीं जाना भैया। नहीं खा पी लेथे, घूमत रहिथे, पूरा सारी बूता बचे हे। यहाँ बनिहार ह नहीं मिलत हे खोजे म। अरे आदमी मन ला कब समझ आही? ओला समझ नहीं आवे जी अभी, अभी ओला का समझ आही वो आदमी ला? जब अपन ऊपर आही ना तो समझ आही। तुही मन समझाहा ना। ले मैं जावत हव, तुमन ह साग सब्जी बर भाजी वाजी ला लुहू। अउ मैं देखत हव खातू वातू निकलवाए लगही अभी सब धान वान बर। हाँ, सोसाइटी हो जाए लगही, जात हव मैं। जल्दी जल्दी नींद हो, कतका डंग हो गे नींदा था, नींदे हो नहीं सकत। तै समझा के रखबे नहीं करत, चलो कैसे? ये सब तोरे से कारण है, तही चलो ओला चढ़ा के रखे हवा। मैं काबर चढ़ा हाँ दीदी ओला? नहीं तो काम बूता में झिकत नहीं लाता ला करतीस काम बूता। तो बोलथो तो दीदी, ओ नहीं माने बात ला त मैं का कर हाँ? बात ला नहीं मानही, कैसन हो दरुहा, ये तो बात नहीं मानही। नहीं, खाली रात दिन पियच बर कहिथस दई पी। जल्दी जल्दी नींद आ, चल जल्दी कन सौदा टोरबो ना, अभी भिंडी टोरबो, भाजी टोरे ल बाँचे हवा। चल भाई के टोरबो। हाँ, हाँ, करत रही खबर। ये काय अल्ला टोरा ये तोर हो, आय? जल्दी जल्दी टोर ना, जब दैसे दैसे तोर कामेच बुता नहीं ओसरे, का मन खेत हो? मन ठनहिन कोन लंग के, मन के करत रही। जल्दी जल्दी दैसे टोरथे। नहीं बाजार के बेरा हो जाए, तहाँ गारी दी तोर भैया ह मोला। टोरत तो हाँ, जतना पान टोरहा, ओतना पान टोर सकत हाँ, मशीन थोड़ी है जो फट फट टोरहा। तोला मशीन है कहिके नहीं कहा था, मुँह हाथ चलथे तैसने जांगर ओला चलाए कर ना। जल्दी जल्दी टोरे कर दैसे। ऐ चल भिंडियो टोरे ला बाकी। वाह रे महारानी, तोर योर नहीं ओसरा तो, उसने तोरथे कोनो? तोरे ओर नहीं सीखे हवस? एतका दिन हो गे तभो झट असला तैं आबे बाद में। मजा आथे तोर योर। हे भगवान, ए मंदवा के कारण ना मोला सुने ल पड़त हवय। कहाँ गे हे त दिन रात तो दारू पियत रही, अउ उल्टा कसर भैया अउ दीदी ह मोरे ऊपर उतार देथे। कहाँ कहाँ नसीब मिले हे भगवान, अइसना नसीब कोई ल मत मिलय। हाँ, अरे लटपट में घर पहुँचे हँव। भैया भौजी मन देखय मत, नहीं तो मोला बिकट मारही। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छूटा। जिनगी भर दोनों संगे म रहिबो, कहे रे। भौजी। का होगे? चूर गे हो? हाँ, चूर गे, रांधे डरे जा तोर बाई ह खाबे का, देखा देही तोला बने। भैया कहाँ गे? तोर भैया ह गे होय बुता म, अउ कहाँ जाही? अउ तैं ह रात दिन घूमत हस, बस काम करे बर नहीं। मैं ना माँ, ऐसे एक कनिक म करोड़ों कमाए एक दिन देखा। ओ दिखत हे कमाबे तेन ह। दारू पिए म फुर्सत ह नहीं हे, काय करोड़ आज नहीं कल कमाहा ना भौजी, तैं टेंशन मत ले। ठीक हे। देवन तो भात अउ भूख लागत हे। लइका पियास नहीं दिखत तोला, जा मांग तो बाई करा। भात रे परी। कहाँ कहाँ भात मांगे, आज काम के निकली के भात मांगत हे। का करत हो तू? बाहर था। भात उत दे। तो जान तो काम करत हस, खा ले हेर के। अरे खाना दे ना, भूख लगत हे। अउ कहाँ गे रेहे तैं ह? मैं कहूँ जा। कहूँ जा, तोर कारण मोला सुनात हे। तो सुनत रही, तो हाँ, भात उत दे। सुनत रही मत कह, समझ गे। पिए वही छोड़ देता है। अब पैसा दे मोला। कातिक पैसा दहां मैं हा? अब इच्छा पिए के बात करे तब पैसा दे। पैसा दे कथे। ओती भैया साग सब्जी लेके जाथे मंडी, तहूँ जाए कर ना। मैं हा साग सब्जी मंडी ले जाहूँ, अतका मैं हाल खराब हे। का हाल खराब हे? का तोला ओसने काम म शरम लगथे? हाँ, मोला हाँ, कहत हस? ए भाजी कोदई वाले काम नहीं करो। हाँ, तो जा, नहीं धरे मैं पैसा वैसा, नहीं जा तो आन कस कमाए ला। सोच भाई, पैसा दे। नहीं धरे हंव कहत हंव त। बार बार होगे तोला मांगत, पैसा नहीं देता तो। बार बार महूँ कहत हंव तोला, जाने, पैसा नहीं धरे, अब मारे वारे मत करे कर। चुपचाप पैसा दे, चल निकाल पैसा, जब तक नहीं देबे तब तक मैं पीटहां तोला। निकाल के ला। कइसे मांगव पैसा? एक तो दिन रात मोला सुनात रहिथे, ऊपर से पैसा मांगत आव, मोर बारे म का सोचही दीदी ह। एक तो पैसा मांगे के हिम्मत घलो नहीं होथे। ए मंदवा के चाल ल देख के ना मांगेच ल पड़ही लगत हे। वहाँ तो देखत हंव घर डहर। दीदी, दीदी वो कहाँ गे हे तही? दीदी, का हो गे? आ तो एक कन। का हो गे? दीदी, पैसा दे देतेस कहत रहे। काय पैसा देहां तोला? ओ मंदवा ह मांगत रहिस। कमाए जावत हन ना त तुला पैसा देहां मैं? धरे हंव पैसा? दू चार पैसा दे देते दीदी। का करबे? जा, आज भिंडी टोरबे, काल मंडी लेगही तोर भैया ह। जल्दी कन जावा। त ले न त पैसा दे देते त भिंडी टोरतेंव महूं। भिंडी ला आहू टोर, तेखर अब पैसा मिलही, काम करे नहीं पैसा दे करत हव। हाँ। जा काम कर जल्दी कर। पैसा मांगे आगे सुबह सुबह, कहाँ ले कमाए बर न धमाए बर, अउ मंदहा के मंदहा ह रात दिन दारू पिए खाली। ओतका फरे भिंडी ह टोरे बर जांगर ह नहीं चले ना, ओखरो चले ना एखरो। अउ चल ओहू कथी के जा टोरे नहीं हो बदी जा। का बोकर बोकर देखत हस? टोर ना भाजी। टोर ना, करेट ला धरे तेनो ह कौन सा हे? हाँ, तपत तो रहे, पी पी के घूमत रहे, पड़े रहे कुकुर मन का सड़क म। तोड़ अब, पता चलही जब टोरबे अउ काम ला करबे त। मंडी जाबे त ओतका ओतका बोझा ला लेके ओतका धूप। आ तोड़बे? चल ना भाई। आ तोड़ भाई, सीधा रख करेट ला। चुप कर, तोड़ भाजी वाजी। सेखी मत मारे जगा के। होशियारी मारथस ना। तो मजा नहीं आए भाई। का मजा नहीं आए? ऊपरे ऊपर। हाँ, उदा कोला। चल भाई, मैं नहीं चुका इसमें। चल भाई, मत कर, समझे? तोर वजह से मोला सुनाथे दीदी अउ भैया ह। ते तोर क्या? उमन कैसे करत होही काम बूता? फेंक के मार दे मंदवा ढमेला म, सही म सीधा त टोरना टोर, अलाली काम मत कर। तोर अलाली के देखे मेर बोजा गे हंव मैं हा। पैसा दे, पैसा दे कहत रहे, पैसा के मायने टोर डारे हंव एक साग के, चल। एक साग के टोरबे, पैसा के मायने जब पता चलही जब तक काम करबे त। ए थोड़ी कि पी पी के उड़ाना अउ मांगना। तेखर पैक देथस। 1000 काली मांगे रहता नहीं। ए मनोज। हाँ भैया। टोर डरे भाजी रे? हाँ, ये दे टोर डरे रे, धरात जात हूँ देला। कतका बेर के आए हंव, अभी एक करेट भाजी नहीं टोरे हव रे। बंधा गा, दू बोझा बांध डरे हंव। दू बोरी कर डरा? हाँ। हाँ, मंडी चल देबे सामान ला धर के। नहीं टोरे भैया, तो ठगत हे हा। कैसे? बहुत अलाली काम करथे। झूठ लबारी बोलथस। अउ मोला मंडी उंडी काम म मजा नहीं आवे। हाँ, वीआईपी अतना हा। एला छोटी तुमन ना जभे का कहथे, एक बोरा भाजी टोरही ते तभे भेजिया मेल दे। पैसा पैसा कहिथे गली म घूमत हस, खात पियत हस, कोन तोर पूर्ति करही? हाँ, हो गे भैया। हो गे नहीं, जल्दी टोरा अउ जाबे अपन मंडी तह बाजार बाजार। आजकल महंगाई के जमाना बढ़ गे, तेमा अउ एहा लाल बनत हे मार। चल भाई के हो गे मंडी। हो गे मत कहि, समझ गे, टोर चुप काम। सुन ना। हाँ। मैं हा एला रख के आत हूँ 2 मिनट। कोन मेर ले? वो दो छैया म। काजी बर रख के आबे? अरे घाम म इलाज हे। जा। कतका घाम हे। इलाज ही करत हे। अलाल नहीं तो। पी बस के उंडेल कहि दे, अउ चार ठा भाजी के पत्तल टोरे कहि दे, त मार वो फलाना ढेकाना करत हे। अबे मत कर। बंधुआ। दादा, का तोर फुसलाए तोरे जग बैठे हस। का कहेस तैं ह? थोड़ा घाम लगत रहिस त बैठ गे हंव। घाम लगत रहिस त बैठ गे हंव। का चोचला तोर, करेट ला रखे बर आए रहेस ना तैं ह? ये रखत हंव भाजी मन ला, चुप करा। रखत तो हंव कहत हस, ओती भाजी ला आधा अधूरा टोर के आए हस, हई? अब मोला मजा नहीं आय भाई। मजा नहीं आय, मंडी के लेगे पुरता टोरे ल कहिस ना तोला। त एके ढमेला टूटे हे। चल ओती, अभी भिंडी टोरना बाकी हे, चल उठ। ये भगवान। अउ डालो मा भाजी ला करेट मा। कहाँ फंस गया? कहाँ कहाँ फंस गया? पता चलत ना, अब घाम मा टोरत हस त। चल धर। चल धर करत हस। देखी ज्यादा रहिथे दारू पियई। त का करत हस? दादा, भैया जाही कुचर दिही, समझ गे? अरे टोरे ल नहीं आय मोला, तभो ल टोरे ल कहिथस। बेवकूफ नहीं तो, इसने काबर टोरत हस तैं? भिंडी बसला तोड़ ना। ले ला, फेंक दे दे। कोन जमाना में बोए हस तैं ह? एमे एको ठा नहीं फरे। एको ठा नहीं फरे हे। दे एती, खड़े हस बोकर बोकर देखा, भिंडी ल तोड़ ना। खजुवात हे भाई, मैं नहीं तोड़ंव। चल, चल, ओदे, ओदे, बड़े बड़े ल तोड़। सेखी मत मार। ये दे, बने टूटिस ना? हाँ, जल्दी जल्दी तोड़। अलाली नहीं तो, अलाल ज्यादा रही। ए दे, कतका कचपचावत गर्मी में, मैं नहीं, मैं नहीं, मैं नहीं। भगवान, दे तो, दे एती मोबाइल दे। निकाल मोबाइल, निकाल दे, मैं अपन भैया मेर लगाहूँ, दे फोन। का करबे अपन भैया मेर? बहुत चोचला हो गया ना, दे एती मोबाइल। लगात हंव महूँ ह, नहीं रहंव तोर मेर, समझ गे? तैं अइसना करबे त मैं नहीं रहंव। मैं नहीं जानंव। हाँ, लगात हंव, रुक। हेलो। हेलो। हाँ भैया, तैं मोला लेगे आ गा, मैं नहीं रहंव एक कन। का बात हो गे भाई? नहीं रहंव भैया, तैं आबे ना तो सब चीज बताहूँ एक एक ठा। ले चल, ठीक हे। लेके आ लेबे यार, ओही कोती ल भट्ठी ले। तो चुप कर रही, समझ गे? ले ठीक हे, आवत हंव तो 1-1.5 घंटा लग जाही। 1-1.5 घंटा नहीं भैया, तैं खच्चित 10 मिनट में आ जा। अतका में, अतका लंबा रास्ता 10 मिनट में, 1 घंटा लगही। मैं एक कन नहीं रहंव। अब भट्ठी ला लेबे दू ठा, मैं कुकरी मार के रखंव। रॉन्ग नंबर भाई, कोन हस तैं ह? अउ निकलत हस त निकल ना, का खड़े हस बोकर बोकर देखत? हंव, जात हंव। काय मैं ह खुजलात रहंव हाथ गोड़ ला। अरे, तैं काबर आ गे? कइसे? टोर डरे गा बाजार बर सब्जी? टोरे हे चार बोरी। साग बोरे गा। त तुमन ला बाजार बर टोरे गे रहेंव त धर के आ गे 2 किलो, 1 किलो दे भिंडी, 2 किलो भाजी हे। ए, ओ मेर कतका बड़ सांप रहिस तेन। ये तेन अभी ले महकत हे, तोर सांप के बहाना ल मैं जानथंव रे बाबू। सांप रहिस ना? हैं? हाँ, रहिस हे, बना ले बहानाबाजी। अइसना करबे त बाबू तोर घर परिवार नइ चलय रे। तैं आज सुधरही कहिथंव, कल सुधरही, तैं नइ सुधरस। अब मोही ला कुछ करे ल पड़ही जाने। अब मही ह जहाँ तोला टोरहूँ भिंडी बरबट्टी सब ला ना, तब बाजार जाहूँ। ठीक। कइसे बइहा आदमी हे भई ये हा। जाओ रे, तुमन ला कुछ बोलना हे, बेकार हे। सब काम ला मैं इच्छा करंव, तभो ले दीदी मोर कुछ कसरे करके सुनाय। दिखाय नहीं, अतका काम करथंव तेन ह, ओकर आँखी म। मंदवा ल देखबे त मंदवा ह, दीदी ल देखबे त दीदी ह, सब कोई एक हाल ही मन। कोई सहरा के लइक नहीं हवय। मांजना, धोना, बहारना, बटोरना, रांधना, गढ़ना, सब ल मोरे ऊपर। अपन ह बइठे रही महारानी कस। तभो मोइच ला कही कुछु रांधे नहीं हस, धन कुछु कामेच नहीं करे हस, ना बर्तन मांजे हस। तैं का बड़बड़ाथस? हमर दूनों कोई थारी कइसे नहीं लाइक मांज? नहीं, अपने भर ला लाए हस, हमर ला छोड़ दे हस। अब कइसे मन के मांजा, जल्दी मांज, समझ नहीं आय तोला। मांजत तो हंव दीदी, अउ कइसे जल्दी बुता कर, चल बारी जाबे। नहीं तोला उतना फास्ट मंजवाना हे त मशीन लान ले। मशीन नहीं लाते हैं, का जिद बहरा जाए? हर काम ला करत हंव, जा तहूँ कुछु कहीं कर डर। हाँ, जल्दी मांजा, जल्दी बारी जाना हे, जल्दी कर। हे भगवान, ये दीदी के आदत हे का सुधरय, समझ नहीं आय। जेन दिन मैं ह काम ला करे छोड़ देंव ना, तेन दिन ही मोला पता चलही कि काम बुता का होथे। चल तो भैया, कल नोनी फोन करे रहिस, आबे भैया 1 घंटा में कहिके, का जानी का का होथे भैया, समझे नहीं आवे, इनकर बाते मोला समझ नहीं आवे। जात हंव घर जाहूँ। हैं? ए साले हे तीर बैठे हवय। चल देखे जाए भैया। कैसे बैठे जाए? देख तो काकर फोनो आत हे। अबे दे। काला तो यार। मोर लाए तेला दे न पहली। तै का मंगा रहे हबे? तोला कहा के नहीं फोन में पौवा दे लाबे कहिके। ए, वो सब लाएन भाई, सब लाएन गा, चल तो सही। अही करा मारबे। अच्छा। हैं? हाँ, साला दरुहा दमांद पा गे हंव। ए ले, हाँ। ये काय खुल्ला आधा बे? ऐसे कर दे यार, उसका तो लाए हंव, थोकन मन चल गिसे। अउ रखे हंव आधा। हाँ, तो साले उही ले एक ठक नहीं पी सके, आधा तो दू दू ठक। मैं कहेंव एक ठक पी देहूँ, तो फिर बाद में गुस्सा माने। पूरा हवा उड़ा जाही एमा तो। ले ना यार, चला ना। चल। चल। चल भाई, घर में। ए भैया, तैं आ गेस? हाँ, आ गेंव। खुश रह। पानी लाना था भैया, तैं बैठ। हाँ, चल। बैठ ना भाई, बैठ, बैठ, तहीं बैठ जा रे भैया, तहीं बैठ। बैठ जा। नहीं, वहीं बैठ जा, हम नहीं। ले भैया। ए भैया, पानी। हाँ, अउ बढ़िया ना? कैसे हीरो टाइप बैठे हस? मैं बढ़िया ना। चल उठ। बड़े अस त कैसे सगा आही तेन बैठी ना। तैं बैठाए ना बे, मोला बैठा रहे ना। हम नहीं बैठाएन। चलो। तो कैसे इंसान है भाई, चलो। का यार बेइज्जती करवा देथस। चल भाई। अउ एक आध ठा कुर्सी नहीं नोनी? नहीं है भैया, सब कुर्सी बेच दे है। अउ बढ़िया बढ़िया बने बने हवा। हाँ, होता है। महू बढ़िया। अउ घर में अम्मा बाबू बने हे? सब बने बने हवे, सब अपन काम में बिगड़ गे। तैं तो चुप कर रहे कर, समझ गे मन बा, बीच में टांग मत लड़ाए कर। अब बता, काली पर बलाए रहे? जेकर संगति धरे ओकरे बारे में तो बलाए रहे भैया, बताहा गई के। कैसे संगति, मतलब कुछ बताबे? कुछ काम वाम करे नहीं। सक्सेस हो गए मैं तो बहिनी, सक्सेस। तैं चुप तो रही यार। मैं ना पैक करत हूँ भैया कपड़ा वाला। हो जहाँ का? तोला नहीं कहत हूँ, समझ गए? मैं जहाँ नहीं रहा तुहर घर में, बोझ हो गए हो ना। पूरा नशेल उतार तो दे। बियाना उआना देख जाबे। का बियाना देख जाबे? नहीं रहता, माहौल वहाँ भर दिया। बियाना दे लगही तोला, कही देबे? तो चुप तो रही यार, तैं यार। एकदम कैसे करत रहिथे, अइसने करथे ना त मोला हंसी नहीं आ भैया। काम बुता नहीं करे का? का काम बुता करही, दिन रात घूमत हो, पियत हो, पड़े हे सड़क वड़क में। मजा आ जात ना यार। चुप कर रे बे, तैं चुप कर रे तो। तोला मैं हाँ ये करे हंव, मैं कहेंव चल रे भाई बढ़िया कमाही खाही, एक बार बिहाव कर दे। आधा पौवा में खरीद लेच का मोला? देख, आय बा नहीं बोले। आय बा नहीं, यहाँ जहाँ चाहे उधर ही भेज दूंगा। ए, हम मोर खिलाफ भड़का मत, नहीं तो ना, एला भी उठा दे। काला उठाबे? खेदार दहा यहाँ। सुन ना, उठा हुआ बात मत कर, समझ गेस ना? अबे देख तोर बहिनी कालर पकड़। तोर घर में रहे त मैं अरे जा रे भैया, जा, मैं अपन बहिनी करा मिले आए हंव, कुछ बात चल भाग तो निकल, चल जा। सोच बैरी बे। धमकी देख जावत कतेक। बताओ मैं। देख डरेस भैया। देख रे, मैं का जानो अइसना होही कहिके। कैसे एकदम दुबरा पतरा कस दिखथे ना। का दुख ला बताओ भैया, इखरे कारण ता सब चीज ला। ना कमात हे, ना धमात हे, ना दू कौड़ी पैसा ना, ना उल्टा मोला मारपीट करत पैसा दे कहिके। अउ दीदी भैया मन कना महू कैसे मांग हलेन बता ना। अच्छा वो नहीं लगा, दिन रात वो मन ताना देत रहिथे। अब कमाई नहीं तो हर घर के बात वही हरा। कमाई नहीं, मोर घर वाला तो मोर ताना नहीं देही, अगला हा। उखर में मन पैसा मांगत हे। एक काम कर, चल तो तैं मोर संग चल, 2-4 महीना रहिबे तो सारा ठिकाना पता चलही ना, अउ आही तेन दिन मोला बताबो। ओखर कुछ नहीं होय भैया, दरुहा मन भाई जाने, ओला कुछ असर नहीं पड़े, जहाँ फिर भी तब हो। अले चल ठीक हे, मारथे पीटथे ना। अउ तोला ही समझाए बर भैया फोन में बोले हंव, भले चल दहा कहिके, कैसे चल दहा घर दुआर ला छोड़ के, लेन बता ना। अब तहूँ ह ओसने कहिथस, अउ ओ साले ओसना हे। तब मैं करत करंव का? अच्छा, ये परी का का भड़कात हे अपन भाई ला, आज देरी नहीं। रह परी, तोर भाई ल जाए दे, देखबे, अइसे मजा बताहां तो याद करबे, देखबे। का कहिस हे कि रह, परी रह, ये बता, अभी जात हंव तो मजा बता, देखबे। सुन ना, तंग करत हे ना, तो चल दू चार दिन रहिबे उहाँ, ओकर सबक ला सिखाबो। आ जही ना, तो बढ़िया से समझाबो, अउ नहीं समझही, तब दाई बाबू मन हवय, ओ मन ह जो करही, सो अपन करे। तो चल भैया, अतका टाइम होगे, खाए हुआ बने पूछे, चल भात खा ले। हाँ, ले चल। चला। चलो। आराम, सब खेती किसानी कामो होगे मस्त। अरे, ये मनी कतका बेर के आए हे? मनी? क्या भैया? अरे, खुश रह भाई, मस्त रह। अउ सब बढ़िया घर डहर का? हाँ, बढ़िया हे, अभीचे त आए महूँ। त कइसे अचानक से आना होइस भाई? अब का हे, थोकन नोनी फोन करे रहिस हे। अच्छा, छोटी ल कथस का? हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो कहिथे, एक आध दू दिन बर मइके उके जाते हंव कहिके। नहीं, बढ़िया बात हे, घूमे फिरे बर आए हस। चल रे भाई, महूँ ठलहा हंव अभी। ले चल, ठीक हे, मुँह धो, फ्रेश हो, हाँ। फिर खाना पीना खा के बजे का आए हफ्ता, ठीक हे? नहीं लगा यार, खाना खान निकल, अभी चल, निकल देगा, जल्दी आ, खाने पीने। ले, ले, चल, ठीक हे, ले। हाँ, पानी ला तो, हरीश के अम्मा। लाओ पानी। ले। मनी के बजे का हे ओखर भाई छोटी के? बने टाइम के आए हे जी। हाँ। अउ सुन ना जी, मैं का कहत हंव कि ना, वो दोनों भाई बहिनी का का बात करत रहिस जी, मैं सुने हंव ओमे ले। कोन मन? मनी मन? हाँ? अब आए कुछ, अब जानथस तो हमर घर भाई के चाल ला, पिए पाए घूमत रथे, ओखरे सिलसिला में कहिस होही, कहूँ समझात रहिस होही। हाँ जी, सुने हंव ना, कहत रहिस हे, "नइ रहंव भैया मैं हा, मोला अति तंग करथे घर के मन," अइसे कि कहत रहय। मतलब इहाँ नइ रहंव, तंग करथे, अइसे कहिके कहत रहिस हे। हाँ। नहीं कहिस होही हो अइसना। मैं सुने हंव जी, कहत रहिस हे अइसने। अरे, अइसना नहीं कहिस होही हो, काय समझाइस होही कि देख बहिनी, घर गृहस्थी में सब ला देखे पड़थे, समझे पड़थे कि कुछ बोलिस होही, तो सुनब के फायर होइस होही। ले चल ले, खाना पीना हम खाबो, आराम करबो, थकान लगत हे। चल। चल नोनी, चल तो जल्दी चल, बहुत टाइम होवत हवय। चला। अरे, तुमन कहाँ जात हव? कहाँ जात हव कहिथस, तोर चाल ल मोर नोनी पूरा बता दे रे। हैं? अरे ठीक हे, पीथस खाथस, कमायो कर, कुछ कमाबे तब तो पीबे खाबे, घर में देबे। समझ ले, तोर पीछे एक झन ला हवय, जेन ला दूसर घर लाए बिचारी हे। तो मोला कोन पोसही? एला लेगत हव। तैं कतका दिन का का देत तैं, तो बता ना जी तैं जी। एला मैं लाए। ना चूड़ी के, ना सिंदूर के, ना कुछ ना कहीं, यहाँ तक के ओकर तीरा शायद खाए बर तक पैसा नहीं, कुछ खाए बर तक ले बर बाजार में नहीं जा सके वो। अरे जब ओतका चिंता हे साले, तो तैं धर के नहीं आ सकत बे। देख भाई, तैं ज्यादा एती ती मत गोठिया। मैं तोर घर भेजे हंव, काबर भेजे हंव कि चल मोर बहिनी अपन परिवार संभाली, घर कुरिया संभाली, अपन आदमी संग में खुश रही। तो साले तहीं ओला खुश नहीं रखत हस, ते ये बता, ठीक हे ना? जा, तैं बस जा या नहीं जा, चल। काबर? मैं लेके जाहूँ। नहीं जाए ना। लेके जाहूँ, मोर घर अभी नहीं जाए, जा तो आबे सियान ला धर के जाबे। वाह रे वाह, वाह, उल्टा चोर कोटवार ला डांटे, वाह। हाँ, तो नहीं जाए, चल। हैं? नहीं वो जाए। तैं नहीं जाए। तोला लाना रही ना बाबू, त तैं अपन गांव के चार झन ला धर के आबे, समझ गए? वो नहीं। चल नोनी, चल तैं। नहीं जाए, नहीं जाए। जाए। नहीं जाए। मैं ले गया हूँ। नहीं जाए, बोल दे। तैं रोकने वाला हस ना, तैं समझ गए ना, तोर कहे तेन ना, चार झन सियान ला लेके आबे बाबू, बढ़िया ठंडा दिमाग से बैठ के बात करियो। मोला मत समझा, नहीं जाए। कौन है? कहाँ बेग ला लूटत हस बेटी? नहीं रहूँ मैं तोर घर में, समझ गे? सुन रहे? सुन रहे ना? नहीं सुना, चल, नहीं जाए। चल। कहाँ नहीं सुना? सुन डरेस ना, जात हूँ मैं, समझ गे? एक काम कर, चार झन ला लेके आई। रुक ना भैया, का नहीं कहत हस, ले बता ना। का इज्जत हे घर में मोर, ले तो बता। दिमाग खराब मत कर, नहीं मार। ए, तैं मारी मुंडा मत करता है, मैं बता दे रही हूँ। एती का देखत हस तैं? एती देख के बात कर ना, एती खड़े हो, नहीं खड़े होती, दीवाल है। नहीं जाएगा, चल। नहीं, देख, बात मत कर, समझ गे ना, जहाँ ना चूड़ी के ना साड़ी, 2 दिन हो गए, साड़ी च ला पहिने हंव। अरे तो गरीब आदमी हमन। का गरीब आदमी? पिए बर कैसे पैसा मिलथे? गरीब नहीं है, तोर आदत ह गरीब है अउ तोर चाल ह गरीब है। नहीं जान। बैग ला मत लूट, मंगवा दे। नहीं जान, नहीं जान। छोड़। नहीं छोड़। अरे छोड़ ना यार, तैं यार। नहीं छोड़ा। का छोड़ तो। अरे, ए, का होथे? इमन ला का होगे? समझ नहीं आते, का होगे तुमन ला? हैं? अरे, मेरे से बिना पूछे ये लोग घर जा रहे हैं। कहाँ, कौन घर जाथे जी? कौन घर जाथे रे? हैं? भाई, आराम से, चाहे पहले एक जगह तिरिया ले, बढ़िया आराम से मैं तोला बताहूँ, का का होइस, का नहीं होइस। नहीं, का बात है, तू बता, तब तो जाने, हमन खेती बाड़ी ले आत हन, हैं? बतात हूँ मैं, मोर बहिनी कहत हे। हाँ। ए कहत हे, दिन भर पिए पाए घूमत रहिथे। बोलत महूँ जानत हूँ। है ना? बात सही है। घर के काम बुता नहीं करत हे। अउ ऊपर से घरो काम ना करत हूँ। अउ ओती बारी डहर के काम है, तो ओकर मोर नहीं आवत, दीदी वो सुनाथे का। तो मैं कहे, भाई, तू सुनाबे करही, काबर ओमन तो कमात हे, है नहीं? तोर आदमी नहीं करत हे, तो मैं तो लेके आता हूँ बहिनी, ओला मैं चलता मोर घर, चार दस सियान ला लाही, बढ़िया समझा लेबो, बुझा लेबो, तैं, हाँ, फिर तोल भेज। अच्छा, कैसे रे बाबू? बात है। अब ये बात है सियान वाले मामा, मुद्दा सियान वाले, हमर का इज्जत रही जही रे? हैं? 4 महीना भी नवा बहू ल तैं नहीं। एला जाने मत दे, सियान वाले बात। जाए बात नहीं समझ के जात हम हैं। अउ तो नाना एक नहीं, चार झन सियान धर के आबे त हम हैं। सुन ना परी बहिनी, ये सुधरही के ना तोला कहत रहेन बहिनी, ये सुधरबे नहीं करत हे, दरुहा होते ओकरे सेती त लेगत हूँ, अदि सुधर जहा त आके लेग जही, नहीं सुधरही तो भैया मैं तो जोन है तेन अपन आगे कोशिश करिहूँ। अब तैं का करबे बता तो मोला रे। अब सियान वाले बात आवत हे, मतलब सियान समझा ना, समाज में जावत हे बात ह। का हमर इज्जत रही जी समाज में रे? 4 महीना नवा बहू ला का कथे बउरे नहीं सके, दुख तकलीफ दे के हे करिस हे, त कल बर तो कोन अपन बेटी ल देही? सोच। सोच डरे हो, लेके मत। तैं दारू पिए ला छोड़बे ना त रही। मैं कहा था सही कहा बाबू, तैं ओखर ले लेके जा, काबर तब एकरो घर भर टूटही। एक काम कर, चल, चले। नहीं जाना यार। देख भाई, तोर बढ़िया काम हम बात है। अभी तो रखना है। इसने कहूँ तोर चाल रही ना बाबू, चाल चलन है। तो कोन ह अपन बेटी ल तोल दी? मैं दे दे, चल दे भाई, कमा खाए के, कितना ऐसना करत है। अब एक बात तोल बतात हूँ, तैं सुधर गए, तो मैं अपन बहिनी ला बिच्चे छोड़ दूँ, जैसे आ तैसे चल दे। तैं नहीं सुधरबे, त मैं तो मैं, त कोई जग भी जाबे ना, तो चाल देख के कोई अपन बेटी दोबारा नहीं दे। का कहथस तेन ला बताओ। मैं कहत हूँ, त दारू छोड़ दे, आज ये सब आलसीपन छोड़ दे, जैसे तो भैया भौजी कमा। अरे धीरे बांधे तैं कमा, मगर ओकर संग में टेचा लगे रहिबे, तोरो परिवार सुख रही, ओकरो परिवार सुख रही, अब मस्त हमू मन सुख रही। ठीक। अब का कहथस तेन तोर ऊपर हे, देख ले भैया, समझा दे, अब नहीं तो भाई जेन है तो समाज में जाबे करही बात। नहीं, नहीं, ये इसना नहीं होगा। ठीक है यार, आज के बाद दुख तकलीफ कुछ नहीं है। का सबूत है? काम बूता कर ना। ओकर कोई भरोसा नहीं है भैया, खुद अभी भी नशा में है। अरे भरोसा कर ना। भरोसा कर भैया, भरोसा कर मोर ऊपर। उसने आदमी तोर ऊपर भरोसा करत हन, विश्वास। अब 4 महीना इसने बीत गए बाबू, अब देखा था चार हाल हो गए, बात के बतंगड़ करत। एक महीना अउ दे मोला। 1 महीना तक काम करबे कि 1 महीना बाद काम करबे? नहीं, 1 महीना अउ सुधरे के मौका दे, मैं धीरे धीरे भाई सुधर जाऊँ। सुधरे बर आदमी ला एक दिन 1 घंटा सही रही। सुन मोर डहला, तोला यदि अच्छा रखना है बहू ला, त तैं जैसने बहू करत हे तैसने करे ल पड़ही, अउ हमर साथ में तोला काम बूता करे ल पड़ही। दुनिया भर के बकबक ला मत गोठिया। ठीक है, तो हाँ, भाजी ल तैं टोरबे, मंडी मैं जाऊँ। हाँ। अभी एके दारी मेहनत के बूता देबे यार। ठीक है। चल ले, ठीक है। मनी भाई, अब हमर पर भरोसा विश्वास कर एक बार। अब ये जे बोलत हे ना, वैसने करही, जैसे तैं कहत हस। अउ दोबारा कहूँ मौका आई जैसे, तैं लेके जाबे। हल्का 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 काम ला मैं करा, खाना ही बनाही, खाहा मैं। साग सब्जी तैं टोरबे। देख भाई, मैं ये अभी भी उल्टा पुल्टा बोलत हे। देख भैया, तैं कहत हस ना, तो तोर कहना, तोर विश्वास करके छोड़त हूँ। अभी अब ले कहूँ दुख तकलीफ पाही, तो ओकर जवाबदारी मोर हे। चल ठीक है। है ना? हाँ। तो ले मैं निकला हूँ। हाँ बहनी, निकला मैं। समझा दे बढ़िया एला, अउ समझ भी गए हैं। अब कुछ होही ना, तुरंत फोन करबे, कोई नहीं पूछा तो धर के निकलिहूँ मैं अपन घर। ठीक ना? ले मैं निकलत हँव। चल निकलत हँव गा। जा, ले, जा, हाँ, हाँ। जा, जा। अब देख ले, सुन ले बने, कतिक गुस्सात हवय। हाँ। आज के बाद दारू उरू छोड़ दे भाई, पीबे झन। नहीं पीबे। देखेच, वो दे, आज मोर भरोसा विश्वास म भाई छोड़ के गे, मोर भरोसा विश्वास ल मत तोड़बे, मस्त संग म रहिबे, अच्छा कमाबो खाबो भाई, मिलजुल के। चल। हाँ, नहीं, चल, सुन अंदर ना। चल, ठीक है ना, मैं बढ़िया रही। अब बढ़िया रहिबे नहीं, बढ़िया राखा गई, समझ गे? हाँ, बढ़िया राखा। चल। चल।